मैनपाट क्षेत्र म प्रधानमंत्री सड़क योजना के तहत बनाए जाने वाले सड़क के गुणवत्ता ल देखे बर नवा विधायक रामकुमार टोप्पो अचानक करिन निरीक्षण। इंजीनियर ल बुला के सड़क के गुणवत्ता के सुधारे के दीन दिशा निर्देश। सीतापुर क्षेत्र के नवनिर्वाचित भाजपा विधायक और पूर्व सैनिक रामकुमार टोप्पो ह आज मैनपाट विकासखंड के कमलेश्वरपुर से रोपाखार तक के सड़क निर्माण के अचानक निरीक्षण करिन। ए बेरा म सड़क में गुणवत्ता में कमी पाए जाए के बाद ओह तत्काल इंजीनियर और एसडीओ ला बुला के ओमन ला निर्माण कार्य रुकवाए के निर्देश दीन। नवा विधायक के कहना रहिसे कि जब तक के प्रधानमंत्री सड़क योजना के गुणवत्ता के बारे में निश्चित नहीं हो जाही या ओखर मापदंड के निर्धारित रूप से पालन नहीं होही, तब तक के निर्माण कार्य ला रोके रखे जाए, संगे संग जिम्मेदार ठेकेदार के खिलाफ कार्रवाई भी करे जाए। उनकर कहना रहिसे कि सड़क निर्माण में कोनो भी किस्म के गुणवत्ता में समझौता नहीं करना चाहिए। एकर से कभी भी दुर्घटना के आशंका बने रहिथे। ये मामला में इंजीनियर और एसडीओ मन विधायक ला भरोसा दिवाइन कि ओमन मन ठेकेदार ला बुला के रोड के गुणवत्ता के बारे में जानकारी लिही और जहां कहीं भी रोड में समतल या कोई कमी पाए जाही, ओला दूर करे बर तत्काल प्रयास करे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।